देख ला छिनार अरे तोर माई के राम कलिया बोरारो का समझत रहे सर छिनारी गाड़ी ना मिली तो ना बियाई ठेला पर जाके बिया गनी अकेला में ए मारो हम बमला का ठेला ईटा जना बोले चला ओ मुहिया के तोस धासब न गाड़ बगर लहू फाच फाच पे की चला ए रानी देखो शांति से चलो ठीक ना चुपचाप बैठा रह शांति से मैं बानी हम साथी से बानी हो खेरी हो सही लागल बा बाकी सोचल रही के मुहिया से जब ले भेट मुलाकात तो लड़का के अपन गार ना काटब अरे तोर दादी बा ऑपरेशन से लड़का भइल बा ठीक ना डॉक्टर माना कइले बने चिल्लाए के रानी चिल्ला मुंह मामल ऊ बचवा ना देखलन त हम का बियनी ना जान मुका दिखाइम ना हो दिखाइम ना चल अब चाहे तो गाड़ी ना मिले अब ठेला पे अकेला ले लो बीछी के हो बोला का भाऊ बा तोर लीची के हो का चिनाला बारू देख लो गोरा मना भइल बा गोरा मना पूर्वे पोखरा नाना है तू तोर माई के मुहियावा भोसरी वाला ओकर गार फाड़ब ओकर गार फाड़ब मुखिया जी गोला तनी लड़का भइल बा अरे आनंद रहो बहुत बहुत बधाई हो कुछ कली है का हमरा से ना मुखिया ओई जी मुहिया के दुआर पर ले जाके अपना लड़का के राखब आराम के देखाय भटर भटर आंख लेके ताको मुहिया के असर केहू ना नीचे आओ नीचे नीचे आओ नीचे तमीज से बात करो हो नीचे आवे दुकान नीचे आओ मुखिया जी हमरा नीचे मुहिया से भेंट में बन तू के हवा कोई तो तू भेंट में हो खब बाकी वैसे मुहिया ही हो सरवा कौन मुखिया जी के मुहिया कहले मुखिया जी के नाम मुखिया जी मुहिया कहले तोरा के का लौकत मुखिया जी भोसरो चिंते नहीं की धोती कुर्ता अरे मूछ मुरइले छिनावा आंख लाल लाल कइले मुर्गा चबाला खसी चला बाघ शेर मांस कौन दिमागवा का हां मुखिया जी पागल हिया बियागनी गत देना लोटा में मुड़ी डाल के लोटा में मुड़ी डाल चुप रह रे अपने संग भके ए रानी रुक रे खड़ा होके देखिए धार धार अरे ऑपरेशनवा टूट जाई ऑपरेशन होई बा है जे पेटे में फराइल बा का जनला शिव टांका दिल बा शिव टांका 3 गोलवा कितना रहला शिव टांका हम पूछनी हां पकड़ तो रे कुछ बना तो बताइम ना हो हां जब बियाह बा ओकर खेती करे बा उ न जानल बा रे अरे तो दादी चार कोना नाच के बियाह रही कोना ना रह पटिशन में एक जगह बियाह गइल बानी बमला के ए बचवा गिधारी हो ना देला मुइयावा मुखिया देख रहा ना कि ओकर घर होने बा ओ जे पहले जा चल ठेला मुरा ले जाइन धरई जाय दे मुखिया जी पागल सन के माफ कर दे बहरी में ना बोलाई मुहिया के बहरी में ना बोलाई बरही देखा नहीं हो रही ओकरे करब अरे बरही रे हाँ। बरही चुप लो चुप रह करियावत उहे मुखिया जी न ह अपन लड़का के ना जब बल लिख के बनाई ना बड़े गो ठेला चलाए वाला बनी मनी से पैसा झटकी सब इंजीनियर कलेक्टर बनाए के सोचेला त तू ठेला चलाए खातिर बने चल निरहुआ लिस्का वाला देखा तू चिंता मत कर ठीक ना ताके बूढ़ा पेंशन लेके ना मिला त ना मुखिया जी आवत नहीं हमरा चालू करवा दे जाई ठीक बा मुखिया जी का दे अब 2 दिन इधर मत लौकब ठीक ना रोज हमरा घरे आ जाता नहीं आप ना आई का दे जाई लामी काती कारी रंग जुल्फिया बड़ी सुनर लागेला हो बड़ी सुनर लागेला बबुआ के मोहनी मूरतिया बड़ी सुनर लागेला हमरा लालावा के मूरतिया बड़ी सुनर लागेला सुगर कलबा मुहिवा रे के बा ए मुहिवा तोर माई के भतार खोजो इकला छिनरो इकला तार माई के बिवाई कत ये होटी इतना गाड़ी देता दुगार पे कभी दूध मुखिया पिया दी बबुआ दूध लुक जा मुदाल ए इस बार में कबू पिया देता पिया आ गई नहीं रुका छोड़ बाद में पिगोरे बाप रे बाप भोसरो बिया गई नहीं कहां छिनरा ले का दमदा रानी हमके ना देल फोबिलर अपन पहिला नंबर तू इज्जत से बात करो मुखिया के घरे आइल बाड़ू अंडू पांडू घरे नहीं खुआ अरे आंडू पंडू नहीं हम हूँ ई तो कबूतर पछले बानी अरे आगे देखिए घरे चल गो सूटर पोसले बानी
काहे खातिर आइल बड़ू का चाही बियाह गोइनी गच देना जाते हो पतीसा में अपना ठेला पर जेमा पर चिमनी पर ईटा धाराला मारो मुखिया हमके देले नहीं खो छिनरी मारत काहे बड़ी रे पतिया बोल चुपचाप पतिया बोल सुने बात बोल बात हाथ उठाई दे बाबू आ ऑपरेशन क के लइका बा घिउ पिए के कहले बा दबे दहिया फैली ताए त टोप दे तो कह कि भीख मांगे आइल बानी मुखिया के दुआर पे आई की हो रे को आ ई का देखाउ त ले जय श्री माफ कर दी ऐसे मुखिया का जी। कर दो ओ मुराली तोहार में हारू वाली हाँ मुखिया जी। आवे दो मुखिया जी के बताओ तनी अरे दा परदेसी बलम के दू गो चूल्हा जरई बेकावा आवे दो पाइल बनो घर चलो। आया बड़ाई के दिन लवंदा बन के तू तोर माई तोर मुहियावा हमारा दुआर पर 10-10 गो के नाच चली से हम जे तारा ना तो बुआ के चल जा अब दे मुखिया के छिनरी आवे दो मुखिया जी के बताओ तनी ये भगवान हम कितना खुश बानी हमार घर के वन से आगे बढ़ गइल हो बबुआ कहता माई जवाइन के पानी गरम कइले रह तुरंते में हम आग पहुंच जातनी घरे गांव घर कतरे पागल से बियाह करे तक वन से आगे बढ़ी छिनरिन के करे जब सांप लोटा जाई सांप अरे आके भर दी हवा दिल के कोना के तो ना लागे ना हमरा सोना के अरे बस अरे मरानी और का कोन तो वदी कहते रहो ना रानी हो छिनरो सास के बोला हमरा नरकटाई पैसा ले अपन दास से कतले बानी है के हो सास ना है बुआ जी गो लागतै मुखिया हमके फोबला नहीं के देले वो नहीं के देले ए छिनरई बतिया हम जानत नहीं कि मुखिया फोर में सास है रानी हम बहुत खुश बानी ऑपरेशन करके लेके बोले पान खाए के डॉक्टर कहले बा डॉक्टर के बोला लाल परी पिया पान खा मुर्गा मछली खा डॉक्टर ई बात कहले कि मुर्गा मछली खइह लेकिन 15 दिन के बाद खइह सौरी में निकलला के बाद माफी काहे मांगी सोरी में के जाता माफी मुहिया मांगो हम घर के चौखट पर नाक लगलो हो बियाह गोलू ऑपरेशन से तबो हाथ ना भाषा बा अरे ये सैया सौरी में ना जबरी समाई अब ही ऊना होई ए अब ही ऊना होई तेलौस बादे जनी छुई अब ही ऊना होई हिम्मत कैसे बोले डरा मत पापा दूध पिया मुखे से की हवे जाके मुखिया के दांते कट ले बिया हो राउर मुखिया इंजी के छोरा बाद में पिए छोरा तोरा हिम्मत कैसे बोले रे तोरा हिम्मत कैसे बोले जाए के बुझो पको तो हूँ एक माँ हूँ पहले फुलकुमारी था अब माँ फुलकुमारी हूँ काहे कोई रली हो के हम गाड़ी हो बगला तो हम जेबे कब देखावे खातिर पॉपुलर का हम किनले बानी हम ठेला चिमनी पर से उहे लेके गोरे बिया छिनरो हमके देले लहा हो का बिलावा गड़िया रुआ खैर ना मंगाई रे तरवा माना कदनी वही पकाती है तोरा बाप खाती गड़िया हो तोर बाप रुपया दे के किले हो या में का बल मुनिया में तू का बल चुप रे निकलवा तब गौवा से हम जेबे ना करो हम ए चौकी मुखिया जी पे देखो ए मुखिया जी देखिए करे सर भाई ओय शु मायो हमरा मेहरारू तो मरवइले बले ले तो ओय शु हमरा मेहरारू लड़का तो मरवइले बले हां सैया चुपुर करे और चना माना सैया चुपुर करे और चना माना ए सैया सौरी में ना जो बोरी समय अब ही ऊना होई ए अब ही ऊना होई तेलौ सुबह देख जानी छुई अब ही गाना गा के भरमाओ तलू गाना गा के आके मिल पंचायत भवन को पंचायती बैठी है बेटा छूले आ मुझे छूले आ मुझे छूले
छुआ के बिहार फिर छुआ के चक्कर में मुखिया जी सुख के दिन छठियार आ जाए रसगुल्ला साड़ी पहन लिया बड़का गोती का साथ ली हो आई हम घरे नाचे मारे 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 बन बन अलवा दे बा मुखिया जी के द्वारे पर का करे चल गेलियो रे न तू कहां रहले हो मुखिया जी से ना गाड़ी मांगनी है तो मुखिया जी ना देना तो है मुखिया ने के दांते काटला काजू खून पानी बेचते बेचते दुआरी पर गो रही के दे गाड़ी दे ना दिया अरे माई। छठियारी बीच पूरी गाला का लिया का हो मजाई रे सौरी अगोरे के 12 दिन के तू अगोरा सास नहीं चनी भंटा तोरे तू ए बेन माई, हम ओकरा बा ए घर में रख ना अंदर बाजार ले ले सब मसाला लेके आओ तो बबुआ